हेलो, हमें जा बताओ। बोलो। तुमने हमें बुलाओ। हओ। हम आए। हओ। लेकिन जैसो तुमने करो कहा, ऐसो करो जात? नहीं, करो नहीं है, लेकिन मजबूरी हती हमें। कैसी मजबूरी थी? पहले हमारी समस्या सुनो आप। सुनाओ। समस्या जा भई कि आफत में आ गई मोरी जान हो, तन्नानो दे दो। ए! भगवान कसम, ऐसे तन्नाने गए थे कि बिल्कुल आज तो का रे गो, का रे गो तन्नानो? कछु रे गो जो तन्नानो, आगे सुनो जब पतो चले। अच्छा। हाँ। कि आफत में आ गई मोरी जान हो, तन्नानो रे गो, सो घर से कड़ी ना बेईमान हो। आफत में आ गई मोरी जान हो, तन्नानो रे गो, ए घर से कड़ी ना बेईमान हो। लेकिन हम तुम्हें इतनो प्यार करत, बुरा तो हमें भी लग रहा होगा। का? मतलब जब निकर नहीं पाए घर से। अरे जैसी हम पे बीती, हम तुम्हें का बताएं। लेकिन सुनो, कई गो न छैला बेईमान हो, सुधियानी रह गई। ओ राम, तुम सूर? और का? सुधियानी रह गई। और? काय? कैसी सुधियानी? कई गो न छैला बेईमान हो, सुधियानी रह गई, ए सुधियानी रह गई। कर न पाई छैला साची मान लो, हाँ। अब जहाँ ठंडन की रात, अखंड ठंड पड़ी। और हम जब होते ठाड़े ठाड़े, जब परेशान हो गए, घंटा हो गए, 2 घंटा हो गए, 3 घंटा हो गए, सो भओ का? सो में यार हमारी गलती नहीं है। अरे गलती कैसे नहीं है, हमसे पूछो। अच्छा। कटर कटर दांत होवे, सो तन गए हड़ोरा। अच्छा। भगवान कसम भज्जा, हड़ोरा तन गए उ ठंड के। और लुगराएं की इतनी बड़ी ठंड के जिंदगी में नहीं पड़ी। ओ इतना पड़ी पूरी। कटर कटर दांत होवे, सो तन गए हड़ोरा। ओ पारन पे पानी जम गो, कठन धोरा धोरा। सो पारन पे पानी जम गो, कठन धोरा धोरा। और सो लगबे करे अब तो प्राण हो, चढ़ियानो रे गो। भगवान कसम ऐसे लगे कि रो लेवे। अच्छा। रोए थे? रोए, अब हम तुम्हें का बताएंगे कैसे रोए? नहीं, हमने की रोए हो तो। राम दी लगो तो रो लेवे। और भुनसायन में इतने लठा देवे कि अब हम का बताएं, हम देवे वाए। अच्छा, कौन में? तुम में। हाँ। राम दी, हमने इसे कछु नहीं कही कि तुम मिल नहीं पाए। अच्छा। सो लगबे करे अब तो प्राण हो, चढ़ियानो रे गो। घर से कड़ी ना बेईमान। आफत में आ गई मोरी जान हो तन्ना नो रे गो। ए घर से कड़ी ना बेईमान हो। लेकिन हमारी भी तो कछु मजबूरी हुइए, हमारी मजबूरी समझो। तो बताओ ना, का मजबूरी है? बता रहे, सुनो। बोलो। भौजी के पापा आए भैया के साथ में। अच्छा, भौजी के पापा। हाँ। तुम्हारे को आए पापा? हमारे पापा। तुम्हारे पापा। भौजी के पापा सो हमारे पापा। तो पापा ही तो हम कहे पापा। पापा। भौजी के, हाँ, भौजी के पापा आए भैया के साथ में, घरई खाबो पीबो भौतो इतई रुके रात में। अच्छा, का बनो तो? खाबे में का बनो तो? जो जो बनत है वही बनो तो। का? वा बनी थी? केलमा। ओ बाई जे बोतल। अरे राम, जिस वक्त घली जे चपाक। हाय। तुम्हें बाहर से ताव आ रहा हो तो गए। अरे राम जी, हमें पता होतो तो हम तो भीतर वही समय घुसे आउत हम कहते। सो करत रही उन्हीं के मान पान में सुधियानी रह गई। ए उकतानी रह गई, कर ना पाई छैला साची मान लो, हाँ। कई गो न छैला बेईमान हो सुधियानी रह गई, कर ना पाई छैला साची मान लो। लेकिन अब हमारी सुनो परेशानी, तुमने तो मान पान करो, खूब खुआई भज्जा को, पापा को, राम जी परस परस के, लेकिन हमारी सुनो, हमारी इतनी बड़ी दुर्दशा भई। का हो गओ तुम्हें? हम जो हो तो वो धोरो धोरो हमारी मूड़ पे जम गओ। नहीं, एक दिन नहीं आ पाए, सो का हो गओ? जो हो गओ, तो वो धोरो धोरो हमारी मूड़ पे जम गओ, और जब वो जम गओ, सो छुटाओ नहीं छूट में, भगवान कसम, ऐसे लगो। 5 बीघा को दे दे तो साड़ी को टूका। अच्छा, बस पूछ जा दो। आराम दी कोनो लुगाई मिल जाती तो मैं तो साड़ी पटा ली तो ऐसे लगो। अच्छा। आराम दी। 5 बीघा को दे दे तो साड़ी को टूका, और तन्ना के आड़ो हो गो खेत को कनूका। जैसो खेत को कनूका नहीं, पहले तन जात और रात में जब ठंड पड़त सो आड़ो हो जात, उतई रह रहो। ऐसो हमाओ गो। हम बड़े तन्नाने गए थे कि आज तो व्यवस्था बने, और जब पतो चले, जब घली, सो मई के मई, हाँ, हम नहीं बेटा, बने रहो। भगवान। 5 बीघा को दे दे तो साड़ी को टूका, ओ तन्ना के आड़ो हो गो खेत को कनूका। सो समय पे मिलो ना सामान हो ढिलियानो रे। भगवान कसम, और कोऊ भी होए अगर सामान टेम पे नहीं मिलवे, भज्जा हराओ कित्तो बुरो लगत है। तुम्हें भूख लगी होए और थाली परसी धरी हो, उमा कछु ना हो, खाली होए थाली, कैसो लगत है? समय पे मिलो ना सामान हो ढिलियानो रे गो, सो घर से कड़ी ना बेईमान हो, सो आफत में आ गई मोरी जान हो तन्नानो रे गो, ए घर से हमें मिले ही नहीं कछु। सुनो कैसे नहीं मिलो, हमने जब दओ है तो ही। हाँ, चलो बताओ, बताओ। हाँ, तुम तो लगा के बैठे कानन में ठेठो। ठेठो। हम बाबा लीडिया लगाए थे, बा मोबाइलिया में से पछाई से अपन पेर दो। और फिर विधि से बुशर्ट में खुलका के कान में लगा लो। सो हम ईसे लगाए थे कि हमने इनको फोन आए, सो कोई नहीं सुन, फिर विधि से एक इत्तो सो बटन दबा लो कान में के हेलो, धीरे से। हमें का पतो को ठेठे से तुम्हें ऐसे। तुम तो लगा के बैठे कानन में ठेठो, छत पे हो मेरे कमरा, चौतरा पे फेंको। अच्छा, वो धच बोलो तो वो कमरा है गुरु। ओ राम, हमें पतो नहीं चले, तुमने फेंको तो वो कमरा। और क्या? जब आई तो गए, करिया हतो। कमरा करिया हतो। आओ। हाँ, वो गार्डन के बाहर में मोटो कमरा। मैंने फेंको। अटके सी। आवाज आई थी? अरे हमें आवाज आई थी। हम जान गए थे कि ऊपर से कछु गिरो है। हमने कही इनको बूढ़ो डोकरा तो छत पे से नहीं गिर पड़े, नहीं हमारी कह देगो। तो हम भाग गए घर। ओ बाई। तुम तो लगा के बैठे कानन में ठेठो, छत पे हो मैंने कमरा, चौतरा पे फेंको। सो गलती माफ करियो, ज्ञान जान गो, सुधियानी रह गई, ए उकतानी रह गई, ए उकतानी रह गई, हाय पछतानी रह गई, कई गो न छैला बेईमान हो। हे आफत में आ गई मोरी जान हो, तन्नानो रे गो। सो घर से कड़ी ना।